निमिया की डाढ़ मैया लावेली झूलू हवा की झूली रे झूली ना तो सातो बहनी गावेली गीती की झूली रे झूली ना मैया मोरी गावेली गीती की झूली रे झूली ना गाय के गोबर से अगनाली पायो रघु नंदन हरी गजमती चौका पुरायो सुन हो रघु नंदन हरी जाही चौके बैठेले भूटेली देवा के बेटा रघु नंदन हरी गजमती चौका पुरायो सुन हो रघु नंदन हरी काहे तिल करू भड़ुआ खड़ा हो बैठो बैठो हमरा बबुआ के तिलक चढ़ाओ ए तिल करू भड़ुआ बैठो बैठो हमरा बबुआ के तिलक चढ़ाओ ए लहसुन पंडित जी बनाई सब है अरे पंडित जी के धोतिया में अतनी को न जान सुना सुना जजमान और झलकता धोती देख सारा सामान ठीक बा हां ठीक बा बाबा जल्दी में करे के बा हां हो जाता कटरा पर पैसा चढ़ावा कुछ हां हां आम के पुलो उलो रखले बड़ा लोग हां हां बाबा ठीक बा अरे पगड़ी बनहला से हीरो ना कहई बहू हीरो ना कहई बहू कहई बतू बेटी बेचवा ए लहसुन भड़ुआ कहई बतू बेटी बेचवा ए लहसुन भड़ुआ चलो हाथ में हाँ हाँ और छट ले लो और जब कहन तो छीट दियो ठीक ऐसे गिरा दियो हाँ ओम रम रम एक दो तीन यार के आए बड़ी याद क्यों से पहले हमार रहलू यार कितना मुझे एक दो तीन चार पाँच छः राम कहने बारो बाबा खुश इधर एक दो तीन लगाओ लूट लिपस्टिक खिलेला सारा डिस्ट्रिक्ट से पहले हमार रहलू इधर रही हो हाँ चढ़ा दे पे बोलो बोलो सत्यनारायण भगवान की जय बोलो बोलो बाबा विश्वनाथ की जय सारा सामान धरा बबुआ हाँ पंडित जी अरे अतना दिन में अतना बोले तोने कहाँ से लइए तारा मौगी बेचले के करा के बेचले रे तारा मौगी बेचले के करा के बेचले रे तारा ये सारावा मत मारू आगन में घुलटिया हम दू चकिया ले हब मत मारू आगन में घुलटिया हम फटफटिया ले हम अरे दूसरा पास करवैनी बबुआ के चौथा पास करवैनी हो अतना दुलार अपना बेटा के कहनी तिलक में थोर जी अतना दुलार अपना बबुआ के कहनी तिलक में थोर जी ओम धरम भला कैसे छत के मार जनी मरी तिल कहरू भरुआ मोर बाबू हवे सुकारो जी ऐसी सब ऐसे के काम करी जल्दी मुहूर्त निकले वाला बा जल्दी सब 1 रुपया 2 रुपया जान लिहा पंडित जी लहसुन भड़ुआ के मौगी के कहे पंडित जी लहसुनवा के मौगी तोहर गोड़ दबाई पंडित जी लहसुनवा के मौगी तोके खाना खियाई पंडित जी लहसुनवा के मौगी तोके तेल लगाई पंडित जी
लहसुनावा के मौगी तोहर किन हवाई पंडित जी पंडित जी की हाल बा कतो मिल जाइनु तो मन ना भरेला। पंडित जी का बात ना बाबू हम मेहनत करतन जा देखतनी नु रे बा। हां मेहनत कर रहे हैं बाबा। बोले बोल सबे पंगे बीजे करे के हजामो के होला तू आ एठी हो हमरो के मिलावट होई तोर नची वाला एया कोई के सारा सामान लेके आई सब है एया के सारा हजामो के दी 10 रुपया हजाम से दिवा दे हमरा के बाद में। अरे तोर धनवा मोर धनवा के में मिलायो जी तोर मौगी पंडित जी के एके पसुतायो जी तोर मौगी पंडित जी के एके पसुतायो जी तोर धनवा मोर धनवा एके मिलायो जी एके में मिलायो जी तोर नौनी हमार नौआ के पसुतायो जी तोर नौनी हमार नौआ के पसुतायो जी। हमरा के एथी कोनी सबे अरे हमरा दुआरा पर से जइब की करब डरामा दुआरा तारा बाप कहियो हो तनी ताक लो लहसुन भरुआ का लिखल बा तनी ताक लो एक लिखल बा दू लिखल बा लहसुना के मौगी के ओय लिखल बा ओय लिखल बा तनी ताक लो कवन भरुआ सब जाइए जब लिपस्टिक हिले लो यारा डिस्ट्रिक्ट तू लगावे जब लिपस्टिक हिले लो यारा डिस्ट्रिक्ट जिला टॉप लागेलू हो जिला टॉप लागेलू कमरिया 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 करेला पालप लॉली बैठे के मानस दुल्हा के बुलिया कुरुसी लड़ने के मांग बाबुल का घर छोड़ के बेटी पिया के घर चली ये कैसी घड़ी आई है मिलन है जुदाई है। आप सभी भोजपुरी श्रोतागण के हमने के सभी कलाकार के तरफ से गोर छू के गोर लागत हन जा। हमने कॉमेडी वीडियो कैसा लागल वीडियो पर लाइक करी कमेंट करी और वीडियो के जितना जितना होके शेयर करी ओकरा आगे बोली हन बेइज्जत बाबा सब्सक्राइब कर लो कि पैसा लगता आए दिनों पे दिन तारा होई से करे में लाला का दबावे में खेत में चटिया का। हाँ भैया से अनुरोध है बात चैनल को सब्सक्राइब करी और घंटी बजा के टन से दबा दी। हर हर भोजपुरी जय हो।